संगवारी हो, अभी हमर छत्तीसगढ़ रायपुर म एक नवा माता प्रचलित होए हे, साक्षात माता। वो काफ़ी वायरल होइस हे, जेकर बारे में कई बातें सुनने को मिलिस, त हमू मन ह जाके विजिट करेन, वहाँ पे जाके बात करेन, त नया चीज़, जो नया अपडेट सामने आइस हे कि वो ह अभी ये चीज़ के बाद अभी कहीं पे फूका झारा करे बर जाथे, तो 20 से 25 हजार रुपया एक जगह फूका झारा करे बर जाथे। ऐसे अपडेट मिले हे गांव वाला मन के तरफ से। हमन गांव वाला मन से भी बात करेन कि ओकर बारे में का हे, का विचार रखथे ओमन ह, का वो जो बोलत हे वो सही हे कि नहीं हे। त गांव वाला मन ह सिरे से ओला खारिज कर दिन हे कि अइसन ओ कुछु नहीं हे, सब फर्जी हे। पर ये बात में बोले रहिस हे कि ब्रह्मा विष्णु महेश मोर चरण म हे, ये बात वो बोले रहिस हे। जे विवादित होइस हे, ओकर मूर्ति पूजा लोगन मन करथे, त देवी मोर में हे, त पहली मोर पूजा करो, मूर्ति पूजा ला छोड़ के। जब आज हमन ह जब विजिट करे बर गेन उकर यहाँ, तो उनकर मन के कहना हे कि माता ह अभी मोर से निकल के वो मूर्ति में विराजमान हो गए हे, त मूर्ति की पूजा करो, मोर भी पूजा करो, ऐसे उनकर मन के कहना रहिस हे। भाषा के बारे में बोलता है तो जैसा आता है वैसा मैं बोलती हूँ। आप कहाँ के हरो? यहीं का। जैसे कि मेरा गांव कहाँ है? हाँ, मतलब नहीं, शुरू से यहाँ से पले बढ़े हो आप? नहीं, नहीं, यहाँ नहीं। नहीं। अच्छा, कहाँ से हो? कहाँ से हो? हाँ, मतलब गांव है, मतलब पेंड्री। पेंड्री। रावण हिरमी सुहेला अल्ट्राटेक सुने, अल्ट्राटेक? हाँ। सीमेंट अल्ट्राटेक सुने कि नहीं सुने? हाँ, हाँ, सुनी हूँ ना। हाँ, वहीं पास है, वहाँ 7 किलोमीटर है। मेरे को यही जो ये करते हैं, अब एक कहो तो मैं भी एक साधारण ये हो चुका हूँ, लेकिन देवी के नाम में पूजा जाता है ये जो मनुष्य है। तो आप यहाँ? यहाँ करीबन हम लोग कितना, 2007 में आए। 2007। छत्तीसगढ़ी समझते हो? हाँ, मैं छत्तीसगढ़ी हूँ तो छत्तीसगढ़ी। छत्तीसगढ़ी में बोलो ना। मैं है ना, जैसे 2007 में यहाँ आए हैं। हाँ। पहले कहाँ रहते थे? बीरगांव में। अच्छा। उसके बाद यहाँ आए 2010 में। हाँ। यहाँ आए। हम लोग भी किराए में रहते थे। देखो, आपके कहना ये है कि जो पुराना जो आपके वीडियो देखे हैं ना हमन, वो में आप ये बोलत हो कि जो देवी देवता है मोर पैर में विराजमान तो मैं नहीं बोल रही थी, ये बोल हाँ, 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 है ना? तो का हे, वो मन ला देखत ही हमन छोटे से बड़े होए हन। अब डायरेक्ट अगर कोई आके बोले कि मोर चरण में देवी देवता विराजमान तो हाँ, बोलेगा, कोई भी होगा, है ना? तो आदमी के विश्वास करना नामुमकिन है, हाँ। पॉसिबल तो ऐसा ही नहीं है। देख, अगर देख, मैं भी भक्ति भाव वाला हूँ, मैं भी शिव पार्वती को मानने वाला था, बचपन से पुजारी थी। ये जो वो बैठा है, मेरा एक सास है। वो आपके सास है? हाँ। अच्छा, हाँ। मैं भी पुजारी थी। अब मेरे को क्या पता कि कब देवी मेरे ऊपर विराजमान हो गई और कब सब चीज़ को बोल दिया। तो एक बता रही हूँ, तो ये शरीर ही तो बदनाम होगा ना। इसमें आकर बोल दिया कि मेरे चरण में ब्रह्मा विष्णु है, महेश है, बोल दिया, तो कौन बदनाम हो गया? ये शरीर होगा। अपना तो आकर चला गया बोलकर, और कौन हो गया बदनाम? ये शरीर हो गए, हो गए कि नहीं? देखो माता रानी, क्या होता है, जब इंसान किसी के ऊपर एकदम विश्वास करता है तो वो चाहता है कि उसको कुछ ऐसा प्रमाण मिले, दिखे उसको, कि उसको विश्वास हो। हाँ, तो यहाँ तो दिखा है कितना, सब ठीक हुआ है, सब ठीक हुआ है। पूछो यहाँ जितना भी है ना, ये मेरा परिवार नहीं। दुख, मतलब दुख दूर हुए, ऐसा है। बहुत आदमी ठीक हुआ, ऐसा नहीं। अब वो क्या दूर दूर के हैं, जैसे अब यहाँ से 50 किलोमीटर हो गया। कल भी आ सकते हो। 20 किलोमीटर हो गया। हाँ, सब मतलब बहुत दूर का, बिलासपुर का, उड़ीसा का, जैसे बेमेतरा है, कहाँ कहाँ, जैसे बस्तर, ये सब आया कर उसका दुख हरा है, तब विश्वास किया है। यहाँ कोई झोल, लेकिन जो मीडिया वाले जो भाई लोग नहीं, नहीं, भाई लोग हैं, एक उदाहरण बता था, तुम लोग गलत, यहाँ झोल झाल हो रहा है, ये हो रहा है, और नहीं, जो भी श्रद्धा से सच्चे मन विश्वास कर आए कि हर मनोकामना पूर्ण होगा और हर ये बोलकर गया है, बोलता है, ये सब थी। पूछो इन लोग को, जब मेरा शरीर छोड़ा था तो ये इन लोग था बोलता है। ये बारे में तो मैं नहीं जानता, तभी से देवी बनाकर मेरे को इन लोग बोलता है, माँ इतना दिन तक सब था तो तुम लोग भी, तू हमारा माँ है बोलता है। मेरे को इसमें कोई ये नहीं है बैठने का। लेकिन मनुष्य गलत समझ रहे। अब काबर नहीं बैठा थे तो उतना दिन ओ आसन काखर हे देवी माँ के, एमे मोला बैठाए गए है, तो इसमें मोर ये नहीं गलती, ये तो देवी माँ का है ना। तो जो आपके ये है, जो भक्त है, ते मन आप ला बैठाए है आसन में, ऐसे बोलत हो ना आप? ये देवी माँ ही मजबूर कर दिया है मेरे को बैठने में। अच्छा, मूर्ति में जाए के बावजूद भी आप ला एमे बैठे के आदेश है? हाँ। अच्छा। मेरे को ये सब चीज़ मेरे को अच्छा लगा, क्योंकि मैं एक ऐसी लड़की थी, ऐसी औरत हूँ कि मैं किसी से बात नहीं करती थी। पूरे मोहल्ले वाले को पूछ सकते हो कि मेरे बारे में, व्यवहार पूछ सकते हो। मतलब ये दरवाजा 24 घंटा बंद रहती थी। ये तो अभी कहा माता कहा जाए तो 1 साल 2 महीना हो रहा है कंप्लीट पूरा। तो इनका जानकारी पूरा बायोडाटा शुरू स्थान से, जैसे कि घर है, मोहल्ला वाले जैसे कि हमन ला यहाँ ना, मतलब 17 साल हो गया, मतलब शुरू से गिनो तो 17-18 साल हो गया। 2 साल रहा, 15 साल यहाँ ऐसा है। अच्छा, आप एकर पहले का करत रहे हो? एकर पहले कंपनी में जॉब करत रहे मैं। अच्छा, अभी नहीं करत हो? अभी नहीं करत। तो कंपनी में सरकारी रहिसे के प्राइवेट रहिसे? प्राइवेट रहिसे। अच्छा, तो अभी आप फिर घर खर्चा कैसे चलत हे? छोड़ दे हो? खर्चा अपन के पास खुद डीआई है। अच्छा, अच्छा। डीआई है। हाँ, हाँ, हाँ। डीआई सब ड्राइवर है। अब यहाँ मैं नहीं है, साक्षात माता का सेवा में लग गए मैं, तो वही अपन चलाए लगी ना भैया, मैं तो स्वयं नहीं चला सका हूँ। तो ड्राइवर दें तो कंपनी पर कंडक्टर में चलते जो भी है। हाँ। जैसे आप अभी बात करें मीडिया वाला के, मीडिया वाला मन के काम रहिथे सामने दिखाना, जो भी है सच्चाई। मतलब तुम लोग का मतलब ये है, वो कर सकते हो, ऐसा नहीं है। लेकिन इसमें वही तो है, जो बोलने वाला ये कर देते हैं ना, इसलिए विश्वास ये हो जाता है कि हाँ आता है तो मतलब एकदम विश्वास करके बोलते हैं कि हम तेरे बारे में, तो इसमें ना माँ का ममता को ठेस पहुँचा है, इसलिए बोलेंगे। ममता को ठेस नहीं पहुँचना चाहिए माता रानी, क्योंकि देखो, मन में शंका रहेगा तो आपके पास नहीं बोलेंगे, माँ के पास नहीं जाएंगे तो किसके पास जाएंगे? हाँ, तो यहाँ आते हैं तो हर प्राणी का दुख है, तो यहाँ गलत गलत बोल देते हैं। क्या खाते हो, क्या पीते हो, दतवन घसते हो? नहीं तो आप जवाब दो ना उसका। ये सब चीज पूछ रहे तो क्या जानती नहीं है मनुष्य, दतवन नहीं घसूंगी क्या? नहीं, होता है नहीं क्या? आप जब आसन पे विराजमान हो तो क्या 24 घंटे आसन पे ही रहते हो कि नॉर्मली काम भी करते हो अपना दिनचर्या वाला? ये माता था बोलते तो ये सालों में पूरा 24 घंटा रहते थे। अब तो मैं स्नान करती हूँ, खाती पीती, इधर उधर सब तरफ में जाती हूँ। अच्छा। मतलब कुछ काम भी कर लेती हूँ। इसमें विराज में नहीं रहता था। अच्छा, हाँ। समय हो गया अपना सोना जो भी है। हाँ, हाँ, हाँ। मतलब 24 घंटा समझ, 24 घंटा देवी माँ विराज में रहता था। पूरा 1 साल तक रहे पूरा। डे नाइट का 24 में 365 दिन है, तो मैं खाना पीना सब चीज करती हूँ। देखो, हमन माँ हन, तो बुराई अच्छाई लइका के बर्दाश्त करे के क्षमता माँ में होथे। तो आपके ऊपर अगर उंगली उठत हे तो आपके काम है वो उंगली में सच्चाई तो यही तो बोले था, मतलब ऐसा है कि ये मत करे कि जो देवी माँ है मोर ऊपर आके कर, और तो मैं सबके यहाँ आके दुख ला हरत हूँ, तो और का सच्चाई दिखाऊँ? यहाँ मेन आशीर्वाद बस है और कुछ चमत्कार नहीं। तो आप मन इही में विराजमान रहिथो कि कहीं अउ भी जैसे जाथो, काकरो बुलाए में, काकरो दुख दर्द दूर करे में? जो बोलते हैं, अच्छा। बुलाए जाते हैं ना, घर जाते बुलाए। घर में जाथो। संगवारी हो, एक चीज अउ हे कि जब ये प्रचलित होइस हे, तो वहाँ पे पुलिस वाला मन भी ए माता के घर में विजिट करे हे, जो कि एकर पीछे बजरंग दल रहिस हे। बजरंग दल वाला मन ह पुलिस से अपील करिन कि आप मन ह पहली एकर कार्रवाई करो, तो ओकर घर में विजिट करिन हे पुलिस वाला मन ह। अभी तक कोई भी ओकर खिलाफ कोई कानूनी केस दर्ज नहीं होए हे, तेकर सेती पुलिस भी कोई कार्रवाई नहीं कर पावत हे।